अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आरसीएम म्यूजिक प्रेजेंट डीजे उमेश राज की तरफ से छठ पर्व की हार्दिक शुभकामनाएं। भैया के साथ अइली छठी माई के घाटे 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 खूबे उड़ावतारी पोखरा के। डीजे उमेश राज की तरफ से छठ पर्व की हार्दिक शुभकामनाएं। भैया के साथ अइली छठी माई के घाटे खूबे उड़ावतारी पोखरा के आटे। नाही लजाली नाही सदमाली, नाही लजाली नाही सदमाली, धइले बाड़ी बंडल के बांध के। अच्छा ई बात बा। बम बजावतारी घूंघट तान के। भैया के साथ अइली छठी माई के घाटे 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 खूबे उड़ावतारी पोखरा के आटे आटे आटे। भैया के साथ अइली छठी माई के घाटे खूबे उड़ावतारी पोखरा के आटे। नाही लजाली नाही सदमाली, नाही लजाली नाही सदमाली, धइले बड़ी बंडल के बांध के। अच्छा ऐसन बात बा। बम बजावतारी घूंघट तान के। छोरे छुरा छुरी भौजी घूंघट तान के। हाथे बजावतारी नाही उ दूर से, नाही लजात बारी अपना भसुर से। हाथे बजावतारी नाही उ दूर से, नाही लजात बारी अपना भसुर से। पहनी के अइली सितारा वाला साड़ी साड़ी साड़ी, भैया के पीछे राख सपने या गाड़ी गाड़ी गाड़ी। पहनी के अइली सितारा वाला साड़ी, भैया के पीछे राख सपने या गाड़ी। भैया ते रात बाडे लगे न जात बाडे, भैया ते रात बाडे लगे न जात बाडे, भागे ले कूदी कूदी ठान के। बम बजावतारी घूंघट तान के।